बिठवापुर नामक छोटा सा गांव में तीन पक्का पागल किस्म के पड़ोसी रहेलन। मुनीलाल, छुन्नीलाल और टुन्नीलाल तीनों के घर एक लाइन में रहले। तीनों के बीवी एक से बढ़कर एक तूफान मेल। सुबह के सूरज उगले भी ना कि मुनीलाल के घर से आवाज आवेला। ए सुगनी, चाय बनल कि ना? बन जाई, पहले तू गिलास धो के आ। हम आदमी बाणी, बर्तन धुए ना। आ हम लईकी बाणी, तोहार झूठ सुने ना। पूरा मोहल्ला जान जाला। छुन्नीलाल अपनी घर से निकाल के बोले, ए मुनीलाल, रोजे ही तोहरे घर में भूकंप आवेला का? ई त रोज के अभ्यास बा, माई बाप से परंपरा में मिलल बा। हमरा त ई झगड़ा देखे में मजा आवेला, टीवी के जरूरत नइखे। दोपहर में सुगनी नाराज होके बिठल बिया। मुनीलाल मनावे के कोशिश करे लागल। देख सुगनी, तोहरा बिना घर सुनसान लागेला। काहे? बर्तन तोहरा से बात करे ना। ना, बाकी तोहरा झगड़ा से घर में आवाज त रहेला। सुगनी हंस पड़ी। बाकी फिर बोले, अगिला बेरी नाटक में सच्चा झाड़ू चली। चल अब हम तीनों मेहरारू के मिलाई दीही, शायद शांत हो जाई। तीनों औरतें इकट्ठा बैठी। पहले तो एक दूसरे के बुराई, फिर बड़का हंसी के ठहाका। हमरा मुनीलाल रोजे बहाना बनावेला। हमरा मरद त रिमोट बन गईल बा। बोले तबे जब हम कहे। शाम के तीनों मर्द चौपाल पर बैठल बानी। पंडित जी बोले, मर्द होके बीवी से बहस मत कर, ऊ हमेशा जीतेला। हम त अब झगड़ा शुरू होते ही कह देनी, सुगनी तोहरा जीत हो। अरे रुक, अभी तक झगड़ा शुरू भइल बा। पूरा चौपाल हंसी से लोट-पोट। नतीजा, बिठवापुर के मुनीलाल और सुगनी के झगड़ा अब गांव के मनोरंजन बन गईल बा। लोग कहेला, जहां हंसी ओहिजे मुनीलाल सुगनी।